उत्तिष्ठोत्तिष्ठ हेरम्ब उत्तिष्ठ ब्रह्मणस्पते सर्वदा सर्वथा सर्वविघ्नान् मां पाहि विघ्नप। आयुरारोग्यमैश्वर्यं मां प्रदाय स्वभक्तिमत् स्वेक्षणा शक्तिराद्या ते दक्षिणा पातु मं सदा। प्रातः स्मरामि गणनाथमनाथ बन्धुं सिन्दूरपूरपरिशोभितगण्डयुग्मम् उद्दण्डविघ्नपरिखण्डन चण्डदण्ड माखण्डलादिसुरनायक वृन्दवन्द्यम्। प्रातर्नमामि चतुराननवन्द्यमानमिच्छानुकूलमखिलं च वरं ददानम्। तन्तुन्दिलं द्विरसनाधिपयज्ञसूत्रम् पुत्रं विलासचतुरं शिवयो शिवाय। प्रातर्भजाम्यभयदं खलु भक्तशोकदावानलं गणविभूवरकुञ्जरास्यम् अज्ञानकाननविनाशनहव्यवाहमुत्साहवर्धनमहं सुतमीश्वरस्य। श्लोकत्रयमिदं पुण्यं सदा साम्राज्यदायकम्। प्रातरुत्थाय सततं यः पठेत् प्रयतः पुमान्। कराग्रे सत्प्रभा बुद्धि कमलाकरमध्यगा करमूले मयूरेशः प्रभाते करदर्शनम्। ज्ञानरूपवराहस्य पत्नी कर्मस्वरूपिणी सर्वाधारे धरे नौमि पादस्पर्शं क्षमस्व मे। तारश्री नर्मदा दूर्वाशमी मन्दारमोदित वीर्यदास्य मयूरेश दुःस्वप्नहर पाहि माम्। वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। गणनाथ सरस्वतीं विशुक्र बृहस्पतीं पञ्चैतानि स्मरे नित्यं वेदवाणी प्रवृत्तये। विनायकं गुरुं भानुं ब्रह्म विष्णु महेश्वरान् सरस्वती प्रणौम्यादौ सर्वकार्यार्थसिद्धये। अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजितो यः सुरासुरैः सर्वविघ्नहरस्तस्मै गणाधिपतये नमः। अगजानपद्मार्कं गजाननं महिर्निशम् अनेकदं तं भक्तानामेकदन्तमुपास्महे। नमस्तस्मै गणेशाय यत्कण्ठः पुष्करायते यदा भोगधनध्वान्तो नीलकण्ठस्य ताण्डवे। कार्यं मे सिद्धिमायातु प्रसन्ने त्वयि धातरि विघ्नानि नाशमायान्तु सर्वाणि सुरनायक। नमस्ते विघ्नसंहत्रे नमस्ते ईप्सितप्रद नमस्ते देवदेवेश नमस्ते गणनायक। उत्तिष्ठोत्तिष्ठ हेरम्ब उत्तिष्ठ ब्रह्मणस्पते सर्वदा सर्वथा सर्वविघ्नान् मां पाहि विघ्नप। आयुरारोग्यमैश्वर्यं मां प्रदाय स्वभक्तिमत् स्वेक्षणा शक्तिराद्या ते दक्षिणा पातु मं सदा। प्रातः स्मरामि गणनाथमनाथ बन्धुं
परिखण्डन चण्डदण्ड माखण्डलादिसुरनायक वृन्दवन्द्यम् प्रातर्नमामि चतुरानन वन्द्यमानमिच्छानुकूलमखिलं च वरं ददानम् तन्तुन्दिलं द्विरसनाधिपयज्ञसूत्रम् पुत्रं विलासचतुरं शिवयो शिवाय प्रातर्भजाम्यभयदं खलु भक्तशोकदावानलं गणविभुवरकुञ्जरास्यम् अज्ञानकाननविनाशन हव्यवाहमुत्साहवर्धनमहं सुतमीश्वरस्य श्लोकत्रयमिदं पुण्यं सदा साम्राज्यदायकम् प्रयतः पुमान् कराग्रे सत्प्रभा बुद्धि कमलाकरमध्यगा करमूले मयूरेशः प्रभाते करदर्शनम् ज्ञानरूपवराहस्य पत्नीकर्मस्वरूपिणी सर्वाधारे धरे नौमि पादस्पर्शं क्षमस्व मे श्रीनर्मदा दूर्वाशमी मन्दारमोदित वीर्यदास्य मयूरेश दुःस्वप्नहर पाहि माम् वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा सर्वकार्यार्थसिद्धये अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजितो यः सुरासुरैः सर्वविघ्नहरस्तस्मै गणाधिपतये नमः अगजाननपद्मार्कं गजाननं महिर्निशम् अनेकदं तं भक्तानामेकदन्तमुपास्महे नमस्तस्मै गणेशाय यत्कण्ठः पुष्करायते यदा भोगधनध्वान्तो नीलकण्ठस्य ताण्डवे कार्यं मे सिद्धिमायातु प्रसन्ने त्वयि धातरि विघ्नानि नाशमायान्तु सर्वाणि सुरनायक नमस्ते विघ्नसंहत्रे नमस्ते ईप्सितप्रद नमस्ते देवदेवेश नमस्ते गणनायक उत्तिष्ठोत्तिष्ठ हेरम्ब उत्तिष्ठ ब्रह्मणस्पते सर्वदा सर्वथा सर्वविघ्नान् मां पाहि विघ्नप आयुरारोग्यमैश्वर्यं मां प्रदाय स्वभक्तिमत् स्वेक्षणा शक्तिराद्या ते दक्षिणा पातु मन् सदा प्रातः स्मरामि गणनाथमनाथ बन्धुं सिन्दूरपूरपरिशोभितगण्डयुग्मम् उद्दण्डविघ्नपरिखण्डन चण्डदण्ड माखण्डलादिसुरनायक वृन्दवन्द्यम् प्रातर्नमामि चतुरानन वन्द्यमानमिच्छानुकूलमखिलं च वरं ददानम् तन्तुन्दिलं द्विरसनाधिपयज्ञ
यज्ञसूत्रम् पुत्रं विलासचतुरं शिवयो शिवाय प्रातर्भजाम्यभयदं खलु भक्तशोकदावानलं गणविभुवरकुञ्जरास्यम् अज्ञानकाननविनाशनः व्यवाहमुत्साहवर्धनमहं सुतमीश्वरस्य श्लोकत्रयमिदं पुण्यं सदा साम्राज्यदायकम् प्रातरुत्थाय सततं यः पठेत् प्रयतः पुमान् कराग्रे सत्प्रभा बुद्धि कमलाकरमध्यगा करमूले मयूरेशः प्रभाते करदर्शनम् ज्ञानरूपवराहस्य पत्नी कर्मस्वरूपिणी सर्वाधारे धरे नौमि पादस्पर्शं क्षमस्व मे तारश्री नर्मदा दूर्वाशमी मन्दारमोदित वीर्यदास्य मयूरेश दुःस्वप्नहर पाहि माम् वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा गणनाथ सरस्वतीं विशुक्रबृहस्पतीं पञ्चैतानि स्मरे नित्यं वेदवाणी प्रवृत्तये विनायकं गुरुं भानुं ब्रह्म विष्णु महेश्वरान् सरस्वती प्रणौम्यादौ सर्वकार्यार्थसिद्धये अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजितो यः सुरासुरैः सर्वविघ्नहरस्तस्मै गणाधिपतये नमः अगजानपद्मार्कं गजाननं महिर्निशम् अनेकदं तं भक्तानामेकदन्तमुपास्महे नमस्तस्मै गणेशाय यत्कण्ठः पुष्करायते यदा भोगधनध्वान्तो नीलकण्ठस्य ताण्डवे कार्यं मे सिद्धिमायातु प्रसन्ने त्वयि धातरि विघ्नानि नाशमायान्तु सर्वाणि सुरनायक नमस्ते विघ्नसंहत्रे नमस्ते ईप्सितप्रद नमस्ते देवदेवेश नमस्ते गणनायक उत्तिष्ठोत्तिष्ठ हेरम्ब उत्तिष्ठ ब्रह्मणस्पते सर्वदा सर्वथा सर्वविघ्नान् मां पाहि विघ्नप आयुरारोग्यमैश्वर्यं मां प्रदाय स्वभक्तिमत् स्वेक्षणा शक्तिराद्या ते दक्षिणा पातु मं सदा प्रातः स्मरामि गणनाथमनाथ बन्धुं सिन्दूरपूरपरिशोभितगण्डयुग्मम् उद्दण्डविघ्नपरिखण्डनचण्डदण्ड माखण्डलादिसुरनायकवृन्दवन्द्यम् प्रातर्नमामि चतुराननवन्द्यमानमिच्छानुकूलमखिलं च वरं ददानम् तन्तुन्दिलं द्विरसनाधिपयज्ञसूत्रम् पुत्रं विलासचतुरं शिवयो शिवाय प्रातर्भजाम्यभयदं खलु भक्तशोकदावानलं गणविभुवरकुञ्जरास्यम् अज्ञानकाननविनाशनः व्यवाहमुत्साहवर्धनमहं सुतमी
प्रभा बुद्धि कमलाकर मध्यगा करमूले मयूरेशः प्रभाते करदर्शनम् ज्ञानरूपवराहस्य पत्नी कर्मस्वरूपिणी सर्वाधारे धरे नौमि पादस्पर्शं क्षमस्व मे तारश्री नर्मदा दूर्वाशमी मन्दारमोदित वीर्यदास्य मयूरेश दुःस्वप्नहर पाहि माम् वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा गणनाथ सरस्वतीं विशुक्र बृहस्पतीं पञ्चैतानि स्मरे नित्यं वेदवाणी प्रवृत्तये विनायकं गुरुं भानुं ब्रह्म विष्णु महेश्वरान् सरस्वती प्रणौम्यादौ सर्वकार्यार्थसिद्धये अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजितो यः सुरासुरैः सर्वविघ्नहरस्तस्मै गणाधिपतये नमः अगजाननपद्मार्कं गजाननं महिर्निशम् अनेकदं तं भक्तानामेकदन्तमुपास्महे नमस्तस्मै गणेशाय यत्कण्ठः पुष्करायते यदा भोगधनध्वान्तो नीलकण्ठस्य ताण्डवे कार्यं मे सिद्धिमायातु प्रसन्ने त्वयि धातरि विघ्नानि नाशमायान्तु सर्वाणि सुरनायक नमस्ते विघ्नसंहत्रे नमस्ते ईप्सितप्रद नमस्ते देवदेवेश नमस्ते गणनायक उत्तिष्ठोत्तिष्ठ हेरम्ब उत्तिष्ठ ब्रह्मणस्पते सर्वदा सर्वथा सर्वविघ्नान् मां पाहि विघ्नप आयुरारोग्यमैश्वर्यं मां प्रदाय स्वभक्तिमत् स्वेक्षणा शक्तिराद्याते दक्षिणा पातु मन् सदा प्रातः स्मरामि गणनाथमनाथ बन्धुं सिन्दूरपूरपरिशोभितगण्डयुग्मम् उद्दण्डविघ्नपरिखण्डन चण्डदण्ड माखण्डलादिसुरनायक वृन्दवन्द्यम् प्रातर्नमामि चतुराननवन्द्यमानमिच्छानुकूलमखिलं च वरं ददानम् तन्तुन्दिलं द्विरसनाधिपयज्ञसूत्रम् पुत्रं विलासचतुरं शिवयो शिवाय प्रातर्भजाम्यभयदं खलु भक्तशोकदावानलं गणविभुवरकुञ्जरास्यम् अज्ञानकाननविनाशनः व्यवाहमुत्साहवर्धनमहं सुतमीश्वरस्य श्लोकत्रयमिदं पुण्यं सदा साम्राज्यदायकम् प्रातरुत्थाय सततं यः पठेत् प्रयतः पुमान् कराग्रे सत्प्रभा बुद्धि कमलाकर मध्यगा करमूले मयूरेशः प्रभाते करदर्शनम् ज्ञानरूपवराहस्य पत्नी कर्मस्वरूपिणी सर्वाधारे धरे नौमि पादस्पर्शं क्षमस्व मे तारश्री नर्मदा दूर्वाशमी मन्दारमोदित वीर्यदास्य
सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। गणनाथ सरस्वतीं विशुक्र बृहस्पतीन् पञ्चैतानि स्मरे नित्यं वेदवाणी प्रवृत्तये। विनायकं गुरुं भानुं ब्रह्म विष्णु महेश्वरान् सरस्वती प्रणौम्यादौ सर्वकार्यार्थसिद्धये। अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजितो यः सुरासुरैः सर्वविघ्नहरस्तस्मै गणाधिपतये नमः। अगजाननपद्मार्कं गजाननं महिर्निशम् अनेकदं तं भक्तानामेकदन्तमुपास्महे। नमस्तस्मै गणेशाय यत्कण्ठः पुष्करायते यदा भोगधनध्वान्तो नीलकण्ठस्य ताण्डवे। कार्यं मे सिद्धिमायातु प्रसन्ने त्वयि धातरि विघ्नानि नाशमायान्तु सर्वाणि सुरनायक। नमस्ते विघ्नसंहत्रे नमस्ते ईप्सितप्रद नमस्ते देवदेवेश नमस्ते गणनायक। उत्तिष्ठोत्तिष्ठ हेरम्ब उत्तिष्ठ ब्रह्मणस्पते सर्वदा सर्वथा सर्वविघ्नान् मां पाहि विघ्नप। आयुरारोग्यमैश्वर्यं मां प्रदाय स्वभक्तिमत् स्वेक्षणा शक्तिराद्या ते दक्षिणा पातु मन् सदा। प्रातः स्मरामि गणनाथमनाथबन्धुं सिन्दूरपूरपरिशोभितगण्डयुग्मम् उद्दण्डविघ्नपरिखण्डनचण्डदण्ड माखण्डलादिसुरनायक वृन्दवन्द्यम्। प्रातर्नमामि चतुराननवन्द्यमानमिच्छानुकूलमखिलं च वरं ददानम्। तन्तुन्दिलं द्विरसनाधिपयज्ञसूत्रम् पुत्रं विलासचतुरं शिवयो शिवाय। प्रातर्भजाम्यभयदं खलु भक्तशोकदावानलं गणविभुवरकुञ्जरास्यम् अज्ञानकाननविनाशनः व्यवाहमुत्साहवर्धनमहं सुतमीश्वरस्य। श्लोकत्रयमिदं पुण्यं सदा साम्राज्यदायकम्। प्रातरुत्थाय सततं यः पठेत् प्रयतः पुमान्। कराग्रे सत्प्रभा बुद्धि कमलाकरमध्यगा करमूले मयूरेशः प्रभाते करदर्शनम्। ज्ञानरूपवराहस्य पत्नी कर्मस्वरूपिणी सर्वाधारे धरे नौमि पादस्पर्शं क्षमस्व मे। तारश्री नर्मदा दूर्वाशमी मन्दारमोदित वीर्यदास्य मयूरेश दुःस्वप्नहर पाहि माम्। वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। गणनाथ सरस्वतीं विशुक्र बृहस्पतीन् पञ्चैतानि स्मरे नित्यं वेदवाणी प्रवृत्तये। विनायकं गुरुं भानुं ब्रह्म विष्णु महेश्वरान् सरस्वती प्रणौम्यादौ
अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजितो यः सुरासुरैः सर्वविघ्नहरस्तस्मै गणाधिपतये नमः। अगजाननपद्मार्कं गजाननं महिर्निशम् अनेकदं तं भक्तानामेकदन्तमुपास्महे। नमस्तस्मै गणेशाय यत्कण्ठः पुष्करायते यदा भोगधनध्वान्तो नीलकण्ठस्य ताण्डवे। कार्यं मे सिद्धिमायातु प्रसन्ने त्वयि धातरि विघ्नानि नाशमायान्तु सर्वाणि सुरनायक। नमस्ते विघ्नसंहर्त्रे नमस्ते ईप्सितप्रद नमस्ते देवदेवेश नमस्ते गणनायक। उत्तिष्ठोत्तिष्ठ हेरम्ब उत्तिष्ठ ब्रह्मणस्पते सर्वदा सर्वथा सर्वविघ्नान् मां पाहि विघ्नप। आयुरारोग्यमैश्वर्यं मां प्रदाय स्वभक्तिमत् स्वेक्षणा शक्तिराद्या ते दक्षिणा पातु मं सदा। प्रातः स्मरामि गणनाथमनाथबन्धुं सिन्दूरपूरपरिशोभितगण्डयुग्मम् उद्दण्डविघ्नपरिखण्डन चण्डदण्ड माखण्डलादिसुरनायक वृन्दवन्द्यम्। प्रातर्नमामि चतुराननवन्द्यमानमिच्छानुकूलमखिलं च वरं ददानम्। तन्तुण्डिलं द्विरसनाधिपयज्ञसूत्रम् पुत्रं विलासचतुरं शिवयो शिवाय। प्रातर्भजाम्यभयदं खलु भक्तशोकदावानलं गणविभूवरकुञ्जरास्यम् अज्ञानकाननविनाशनः व्यवाहमुत्साहवर्धनमहं सुतमीश्वरस्य। श्लोकत्रयमिदं पुण्यं सदा साम्राज्यदायकम्। प्रातरुत्थाय सततं यः पठेत् प्रयतः पुमान्। कराग्रे सत्प्रभा बुद्धि कमलाकरमध्यगा करमूले मयूरेशः प्रभाते करदर्शनम्। ज्ञानरूपवराहस्य पत्नी कर्मस्वरूपिणी सर्वाधारे धरे नौमि पादस्पर्शं क्षमस्व मे। तारश्री नर्मदा दूर्वाशमी मन्दारमोदित वीर्यदास्य मयूरेश दुःस्वप्नहर पाहि माम्। वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। गणनाथ सरस्वतीं विशुक्र बृहस्पतीं पञ्चैतानि स्मरे नित्यं वेदवाणी प्रवृत्तये। विनायकं गुरुं भानुं ब्रह्म विष्णु महेश्वरान् सरस्वती प्रणौम्यादौ सर्वकार्यार्थसिद्धये। अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजितो यः सुरासुरैः सर्वविघ्नहरस्तस्मै गणाधिपतये नमः। अगजाननपद्मार्कं गजाननं महिर्निशम् अनेकदं तं भक्तानामेकदन्तमुपास्महे। नमस्तस्मै गणेशाय यत्कण्ठः पुष्करायते
उत्तिष्ठ हेरम्ब उत्तिष्ठ ब्रह्मणस्पते सर्वदा सर्वथा सर्वविघ्नान् मां पाहि विघ्नप आयुरारोग्यमैश्वर्यं मां प्रदाय स्वभक्तिमत् स्वेक्षणा शक्तिराद्या ते दक्षिणा पातु मन् सदा प्रातः स्मरामि गणनाथमनाथ बन्धुं सिन्दूरपूरपरिशोभितगण्डयुग्मम् उद्दण्डविघ्नपरिखण्डन चण्डदण्ड माखण्डलादिसुरनायक वृन्दवन्द्यम् प्रातर्नमामि चतुराननवन्द्यमानमिच्छानुकूलमखिलं च वरं ददानम् तन्तुन्दिलं द्विरसनाधिपयज्ञसूत्रम् पुत्रं विलासचतुरं शिवयो शिवाय प्रातर्भजाम्यभयदं खलु भक्तशोकदावानलं गणविभूवरकुञ्जरास्यम् अज्ञानकाननविनाशनः व्यवाहमुत्साहवर्धनमहं सुतमीश्वरस्य श्लोकत्रयमिदं पुण्यं सदा साम्राज्यदायकम् प्रातरुत्थाय सततं यः पठेत् प्रयतः पुमान् कराग्रे सत्प्रभा बुद्धि कमलाकरमध्यगा करमूले मयूरेशः प्रभाते करदर्शनम् ज्ञानरूपवराहस्य पत्नीकर्मस्वरूपिणी सर्वाधारे धरे नौमि पादस्पर्शं क्षमस्व मे तारश्री नर्मदा दूर्वाशमी मन्दारमोदित वीर्यदास्य मयूरेश दुःस्वप्नहर पाहि माम् वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा गणनाथ सरस्वतीरं विशुक्र बृहस्पतीन् पञ्चैतानि स्मरे नित्यं वेदवाणी प्रवृत्तये विनायकं गुरुं भानुं ब्रह्म विष्णु महेश्वरान् सरस्वती प्रणौम्यादौ सर्वकार्यार्थसिद्धये अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजितो यः सुरासुरैः सर्वविघ्नहरस्तस्मै गणाधिपतये नमः अगजानपद्मार्कं गजाननं महिर्निशम् अनेकदं तं भक्तानामेकदन्तमुपास्महे नमस्तस्मै गणेशाय यत्कण्ठः पुष्करायते यदा भोगधनध्वान्तो नीलकण्ठस्य ताण्डवे कार्यं मे सिद्धिमायातु प्रसन्ने त्वयि धातरि विघ्नानि नाशमायान्तु सर्वाणि सुरनायक नमस्ते विघ्नसंहत्रे नमस्ते ईप्सितप्रद नमस्ते देवदेवेश नमस्ते गणनायक उत्तिष्ठोत्तिष्ठ हेरम्ब उत्तिष्ठ ब्रह्मणस्पते सर्वदा सर्वथा सर्वविघ्नान् मां पाहि विघ्नप आयुरारोग्यमैश्वर्यं मां प्रदाय स्वभक्तिमत् स्वेक्षणा शक्तिराद्या ते दक्षिणा पातु मन् सदा प्रातः स्मरामि गणनाथमनाथ बन्धुं सिन्दूरपूर
सर्वविघ्नपरिखण्डन चण्डदण्ड माखण्डलादिसुरनायक वृन्दवन्द्यम् प्रातर्नमामि चतुरानन वन्द्यमानमिच्छानुकूलमखिलं च वरं ददानम् तन्तुन्दिलं द्विरसनाधिपयज्ञसूत्रम् पुत्रं विलासचतुरं शिवयो शिवाय प्रातर्भजाम्यभयदं खलु भक्तशोकदावानलं गणविभुवरकुञ्जरास्यम् अज्ञानकाननविनाशन हव्यवाहमुत्साहवर्धनमहं सुतमीश्वरस्य श्लोकत्रयमिदं पुण्यं सदा साम्राज्यदायकम् प्रातरुत्थाय सततं यः पठेत् प्रयतः पुमान् कराग्रे सत्प्रभा बुद्धि कमलाकरमध्यगा करमूले मयूरेशः प्रभाते करदर्शनम् ज्ञानरूपवराहस्य पत्नी कर्मस्वरूपिणी सर्वाधारे धरे नौमि पादस्पर्शं क्षमस्व मे तारश्री नर्मदा दूर्वाशमी मन्दारमोदित वीर्यदास्य मयूरेश दुःस्वप्नहर पाहि माम् वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा गणनाथ सरस्वतीरं विशुक्र बृहस्पतीन् पञ्चैकानि स्मरे नित्यं वेदवाणी प्रवृत्तये विनायकं गुरुं भानुं ब्रह्म विष्णु महेश्वरान् सरस्वती प्रणौम्यादौ सर्वकार्यार्थसिद्धये अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजितो यः सुरासुरैः सर्वविघ्नहरस्तस्मै गणाधिपतये नमः अगजानपद्मार्कं गजाननं महिर्निशम् अनेकदं तं भक्तानामेकदन्तमुपास्महे नमस्तस्मै गणेशाय यत्कण्ठः पुष्करायते यदा भोगधनध्वान्तो नीलकण्ठस्य ताण्डवे कार्यं मे सिद्धिमायातु प्रसन्ने त्वयि धातरि विघ्नानि नाशमायान्तु सर्वाणि सुरनायक नमस्ते विघ्नसंहत्रे नमस्ते ईप्सितप्रद नमस्ते देवदेवेश नमस्ते गणनायक उत्तिष्ठोत्तिष्ठ हेरम्ब उत्तिष्ठ ब्रह्मणस्पते सर्वदा सर्वथा सर्वविघ्नान् मां पाहि विघ्नप आयुरारोग्यमैश्वर्यं मां प्रदाय स्वभक्तिमत् स्वेक्षणाशक्तिराद्या ते दक्षिणा पातु मन् सदा प्रातः स्मरामि गणनाथमनाथ बन्धुं सिन्दूरपूरपरिशोभितगण्डयुग्मम् उद्दण्डविघ्नपरिखण्डन चण्डदण्ड माखण्डलादिसुरनायक वृन्दवन्द्यम् प्रातर्नमामि चतुरानन वन्द्यमानमिच्छानुकूलमखिलं च वरं ददानम् तन्तुन्दिलं द्विरसनाधिप
यज्ञसूत्रम् पुत्रं विलासचतुरं शिवयो शिवाय प्रातर्भजाम्यभयदं खलु भक्तशोकदावानलं गणविभुवरकुञ्जरास्यम् अज्ञानकाननविनाशनः व्यवाहमुत्साहवर्धनमहं सुतमीश्वरस्य श्लोकत्रयमिदं पुण्यं सदा साम्राज्यदायकम् प्रातरुत्थाय सततं यः पठेत् प्रयतः पुमान् कराग्रे सत्प्रभा बुद्धि कमलाकरमध्यगा करमूले मयूरेशः प्रभाते करदर्शनम् ज्ञानरूपवराहस्य पत्नी कर्मस्वरूपिणी सर्वाधारे धरे नौमि पादस्पर्शं क्षमस्व मे तारश्री नर्मदा दूर्वाशमी मन्दारमोदित वीर्यदास्य मयूरेश दुःस्वप्नहर पाहि माम् वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा गणनाथ सरस्वतीरं विशुक्र बृहस्पतीन् पञ्चैतानि स्मरे नित्यं वेदवाणी प्रवृत्तये विनायकं गुरुं भानुं ब्रह्म विष्णु महेश्वरान् सरस्वती प्रणौम्यादौ सर्वकार्यार्थसिद्धये अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजितो यः सुरासुरैः सर्वविघ्नहरस्तस्मै गणाधिपतये नमः अगजाननपद्मार्कं गजाननं महिर्निशम् अनेकदं तं भक्तानामेकदन्तमुपास्महे नमस्तस्मै गणेशाय यत्कण्ठः पुष्करायते यदा भोगधनध्वान्तो नीलकण्ठस्य ताण्डवे कार्यं मे सिद्धिमायातु प्रसन्ने त्वयि धातरि विघ्नानि नाशमायान्तु सर्वाणि सुरनायक नमस्ते विघ्नसंहत्रे नमस्ते ईप्सितप्रद नमस्ते देवदेवेश नमस्ते गणनायक उत्तिष्ठोत्तिष्ठ हेरम्ब उत्तिष्ठ ब्रह्मणस्पते सर्वदा सर्वथा सर्वविघ्नान् मां पाहि विघ्नप आयुरारोग्यमैश्वर्यं मां प्रदाय स्वभक्तिमत् स्वेक्षणाशक्तिराद्याते दक्षिणा पातु मन् सदा प्रातः स्मरामि गणनाथमनाथ बन्धुं सिन्दूरपूरपरिशोभितगण्डयुग्मम् उद्दण्डविघ्नपरिखण्डन चण्डदण्ड माखण्डलादिसुरनायक वृन्दवन्द्यम् प्रातर्नमामि चतुराननवन्द्यमानमिच्छानुकूलमखिलं च वरं ददानम् तन्तुन्दिलं द्विरसनाधिपयज्ञसूत्रम् पुत्रं विलासचतुरं शिवयो शिवाय प्रातर्भजाम्यभयदं खलु भक्तशोकदावानलं गणविभुवरकुञ्जरास्यम् अज्ञानकाननविनाशनः व्यवाहमुत्साहवर्धनमहं
सुतमीश्वरस्य श्लोकत्रयमिदं पुण्यं सदा साम्राज्यदायकम् प्रातरुत्थाय सततं यः पठेत् प्रयतः पुमान् कराग्रे सत्प्रभा बुद्धि कमलाकरमध्यगा करमूले मयूरेशः प्रभाते करदर्शनम् ज्ञानरूपवराहस्य पत्नी कर्मस्वरूपिणी सर्वाधारे धरे नौमि पादस्पर्शं क्षमस्व मे तारश्री नर्मदा दूर्वाशमी मन्दारमोदित वीर्यदास्य मयूरेश दुःस्वप्नहर पाहि माम् वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा गणनाथ सरस्वतीं विशुक्र बृहस्पतीं पञ्चैतानि स्मरे नित्यं वेदवाणी प्रवृत्तये विनायकं गुरुं भानुं ब्रह्म विष्णु महेश्वरान् सरस्वती प्रणौम्यादौ सर्वकार्यार्थसिद्धये अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजितो यः सुरासुरैः सर्वविघ्नहरस्तस्मै गणाधिपतये नमः अगजाननपद्मार्कं गजाननं महिर्निशम् अनेकदं तं भक्तानामेकदन्तमुपास्महे नमस्तस्मै गणेशाय यत्कण्ठः पुष्करायते यदा भोगधनध्वान्तो नीलकण्ठस्य ताण्डवे कार्यं मे सिद्धिमायातु प्रसन्ने त्वयि धातरि विघ्नानि नाशमायान्तु सर्वाणि सुरनायक नमस्ते विघ्नसंहर्त्रे नमस्ते ईप्सितप्रद नमस्ते देवदेवेश नमस्ते गणनायक उत्तिष्ठोत्तिष्ठ हेरम्ब उत्तिष्ठ ब्रह्मणस्पते सर्वदा सर्वथा सर्वविघ्नान् मां पाहि विघ्नप आयुरारोग्यमैश्वर्यं मां प्रदाय स्वभक्तिमत् स्वेक्षणा शक्तिराद्याते दक्षिणा पातु मं सदा प्रातः स्मरामि गणनाथमनाथ बन्धुं सिन्दूरपूरपरिशोभितगण्डयुग्मम् उद्दण्डविघ्नपरिखण्डनचण्डदण्ड माखण्डलादिसुरनायक वृन्दवन्द्यम् प्रातर्नमामि चतुराननवन्द्यमानमिच्छानुकूलमखिलं च वरं ददानम् तन्तुन्दिलं द्विरसनाधिपयज्ञसूत्रम् पुत्रं विलासचतुरं शिवयो शिवाय प्रातर्भजाम्यभयदं खलु भक्तशोकदावानलं गणविभूवरकुञ्जरास्यम् अज्ञानकाननविनाशनः व्यवाहमुत्साहवर्धनमहं सुतमीश्वरस्य श्लोकत्रयमिदं पुण्यं सदा साम्राज्यदायकम् प्रातरुत्थाय सततं यः पठेत्
दर्शनम् ज्ञानरूपवराहस्य पत्नी कर्मस्वरूपिणी सर्वाधारे धरे नौमि पादस्पर्शं क्षमस्व मे तारश्री नर्मदा दूर्वाशमी मन्दारमोदित वीर्यदास्य मयूरेश दुःस्वप्नहर पाहि माम् वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा गणनाथ सरस्वतीं विशुक्र बृहस्पतीं पञ्चैतानि स्मरे नित्यं वेदवाणी प्रवृत्तये विनायकं गुरुं भानुं ब्रह्म विष्णु महेश्वरान् सरस्वती प्रणौम्यादौ सर्वकार्यार्थसिद्धये अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजितो यः सुरासुरैः सर्वविघ्नहरस्तस्मै गणाधिपतये नमः अगजाननपद्मार्कं गजाननं महिर्निशम् अनेकदं तं भक्तानामेकदन्तमुपास्महे नमस्तस्मै गणेशाय यत्कण्ठः पुष्करायते यदा भोगधनध्वान्तो नीलकण्ठस्य ताण्डवे कार्यं मे सिद्धिमायातु प्रसन्ने त्वयि धातरे विघ्नानि नाशमायान्तु सर्वाणि सुरनायक नमस्ते विघ्नसंहत्रे नमस्ते ईप्सितप्रद नमस्ते देवदेवेश नमस्ते गणनायक उत्तिष्ठोत्तिष्ठ हेरम्ब उत्तिष्ठ ब्रह्मणस्पते सर्वदा सर्वथा सर्वविघ्नान् मां पाहि विघ्नप आयुरारोग्यमैश्वर्यं मां प्रदाय स्वभक्तिमत् स्वेक्षणा शक्तिराद्याते दक्षिणा पातु मन् सदा प्रातः स्मरामि गणनाथमनाथ बन्धुं सिन्दूरपूरपरिशोभितगण्डयुग्मम् उद्दण्डविघ्नपरिखण्डन चण्डदण्ड माखण्डलादिसुरनायक वृन्दवन्द्यम् प्रातर्नमामि चतुराननवन्द्यमानमिच्छानुकूलमखिलं च वरं ददानम् तन्तुन्दिलं द्विरसनाधिपयज्ञसूत्रम् पुत्रं विलासचतुरं शिवयो शिवाय प्रातर्भजाम्यभयदं खलु भक्तशोकदावानलं गणविभूवरकुञ्जरास्यम् अज्ञानकाननविनाशन हव्यवाहमुत्साहवर्धनमहं सुतमीश्वरस्य श्लोकत्रयमिदं पुण्यं सदा साम्राज्यदायकम् प्रातरुत्थाय सततं यः पठेत् प्रयतः पुमान् कराग्रे सत्प्रभा बुद्धि कमलाकरमध्यगा करमूले मयूरेशः प्रभाते करदर्शनम् ज्ञानरूपवराहस्य पत्नी कर्मस्वरूपिणी सर्वाधारे धरे नौमि पादस्पर्शं क्षमस्व मे तारश्री नर्मदा दूर्वाशमी मन्दारमोदित वीर्यदास्य मयूरेश दुःस्वप्नहर पाहि माम् वक्रतुण्ड महाकाय
निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। गणनाथ सरस्वतीं विशुक्र बृहस्पतीं पञ्चैतानि स्मरे नित्यं वेदवाणी प्रवृत्तये। विनायकं गुरुं भानुं ब्रह्म विष्णु महेश्वरान् सरस्वती प्रणौम्यादौ सर्वकार्यार्थसिद्धये। अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजितो यः सुरासुरैः सर्वविघ्नहरस्तस्मै गणाधिपतये नमः। अगजाननपद्मार्कं गजाननं महिर्निशम् अनेकदं तं भक्तानामेकदन्तमुपास्महे। नमस्तस्मै गणेशाय यत्कण्ठः पुष्करायते यदा भोगधनध्वान्तो नीलकण्ठस्य ताण्डवे। कार्यं मे सिद्धिमायातु प्रसन्ने त्वयि धातरि विघ्नानि नाशमायान्तु सर्वाणि सुरनायक। नमस्ते विघ्नसंहत्रे नमस्ते ईप्सितप्रद नमस्ते देवदेवेश नमस्ते गणनायक। उत्तिष्ठोत्तिष्ठ हेरम्ब उत्तिष्ठ ब्रह्मणस्पते सर्वदा सर्वथा सर्वविघ्नान् मां पाहि विघ्नप। आयुरारोग्यमैश्वर्यं मां प्रदाय स्वभक्तिमत् स्वेक्षणा शक्तिराद्या ते दक्षिणा पातु मन् सदा। प्रातः स्मरामि गणनाथमनाथ बन्धुं सिन्दूरपूरपरिशोभितगण्डयुग्मम् उद्दण्डविघ्न परिखण्डन चण्डदण्ड माखण्डलादिसुरनायक वृन्दवन्द्यम्। प्रातर्नमामि चतुराननवन्द्यमानमिच्छानुकूलमखिलं च वरं ददानम्। तन्तुन्दिलं द्विरसनाधिपयज्ञसूत्रम् पुत्रं विलासचतुरं शिवयो शिवाय। प्रातर्भजाम्यभयदं खलु भक्तशोकदावानलं गणविभूवरकुञ्जरास्यम् अज्ञानकाननविनाशनः व्यवाहमुत्साहवर्धनमहं सुतमीश्वरस्य। श्लोकत्रयमिदं पुण्यं सदा साम्राज्यदायकम्। प्रातरुत्थाय सततं यः पठेत् प्रयतः पुमान्। कराग्रे सत्प्रभा बुद्धि कमलाकरमध्यगा करमूले मयूरेशः प्रभाते करदर्शनम्। ज्ञानरूपवराहस्य पत्नी कर्मस्वरूपिणी सर्वाधारे धरे नौमि पादस्पर्शं क्षमस्व मे। तारश्री नर्मदा दूर्वाशमी मन्दारमोदित वीर्यदास्य मयूरेश दुःस्वप्नहर पाहि माम्। वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। गणनाथ सरस्वतीं विशुक्र बृहस्पतीं पञ्चैतानि स्मरे नित्यं वेदवाणी प्रवृत्तये। विनायकं गुरुं भानुं ब्रह्म विष्णु महेश्वरान् सरस्वती प्रणौम्यादौ सर्वकार्यार्थसिद्धये।
सिद्धये अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजितो यः सुरासुरैः सर्वविघ्नहरस्तस्मै गणाधिपतये नमः। अगजाननपद्मार्कं गजाननं महिर्निशम् अनेकदं तं भक्तानामेकदन्तमुपास्महे।